Subscribe now and press the bell icon. Never miss an update. तस्मारंगमेव जस्य खयाय जिन्नतवापजनदधाचनाः स्वस्ति न इन्द्रवधश्रवा स्वस्ति न वृषविशोदवाः स्वस्ति न चर्क्यरिष्टनेमिं स्वस्ति न बृहस्पति दधातु स्वस्ति ह्रीं स्वस्ति ह्रीं स्वस्ति पुनस्तादित्यरुद्रावसवो समिधदानपन ब्रह्मणवस्नितजज्ञै घृतनतं तनवन् पर्द्यस्य सत्या सन्तु जजमानस्य कामाः ॐ नमः जनस्य महापुण्यं पवित्रं पापनाशनं आपदाहरतनित्यं लक्ष्मीरेव सतिं सर्वदं नमः ॐ जन्ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतोः स्तनन्तिं दिविस्तवेः निर्वेदै साङ्गपदक्रमोपनिषं दैर्घयन्ति जगश्यामगाः दानावस्थिता तद्गतेन मनसा पश्यन्तु जङ्गयोगिनः यस्यान्तं न विदो सुरसुरगणाः देवायं तस्मै नमो नमः भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं सभक्तचित्तरञ्जनं सदैवनन्दनन्दनं सुविचवसमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरम् ॐ विष्णुशक्तिकिरीटं गदबलयोः गणाहरकल्पधरङ्घ्रिं श्रोणीभूषं सवख्यमणिमकरमहाकुण्डलमण्डितं हस्तचक्रशङ्खं भुजपीतविशेषवाससं विदोदवासं दिनकरसदृशं पद्मवस्त्रं नमामि ॐ नमः विष्णुशक्तिकिरीटं गदबलयो गणाहरकल्पधरङ्घ्रिं श्रोणीभूषं सवख्यमणिमकरमहाकुण्डलमण्डितं हस्तचक्रशङ्खाम्बुजपीतविशेषवाससं विदुद्वासं दिनकरसदृशं पद्मवस्त्रं नमामि नमः कंकं कृष्णवर्णं कनककमलभूकन्ति नित्यं वनितं खं खडगस्तं खगवति गमनं सेवितं सिद्धिगामयि गंगं गोपीसङ्गगरुडवाहनं विष्णुमन्यं सुमन्यं गंगं गौरैरैवादनैरूपातु मं बालकृष्णं नमः कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्यस्थले कौस्तुभो नासाग्रे वरमुक्तिकं करतले वेणु कंकणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुकुदावळी गोपस्त्री परिवेष्टित विजयते श्री गोपाल चूड़ामणि ओं नमो नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नमः इष्टदेवताभ्यो नमः नीलाद्रं शङ्खमध्ये सदळकमलरत्नसिंहासनस्थं सर्वालङ्कारजगतं नवगणरुचिरं संयुक्तं चतुरजेन भद्राय वामभागे रथचरणजितं ब्रह्मरुद्रेन्द्रवन्द्यं देवानां शरणिकं सजनपरिवर्तं ब्रह्मोद्धारस्मरामि नमः ॐ नमो नारायणाय नमो नमः हरि जय जय दे बारे हरि जय जय दे बारे कालिया विषादरा गांजन जनारांजन सुरकुल केळि निदान हरि जय जय दे बारे हरि जय जय देवा हरे हरि जय जय देवा हरे
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि ओम कर्पूरवर्षं वन्निनं ज्योतितं मया मया निवेदितं भक्त्यं भक्तकल्याणाय तवे नमो नारायणाय हरद्रिं समर्पयामि नमः ओम कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि नमो नमः ओम नमः हरद्रिं समर्पयामि नमो नमः।